माह रबीउल अव्वल जी आमद जी ख़ुशीअ में जमायत अहल सुन्नत व मिलाद कमेटी हालानी जे ज़ेर एहतमाम हिकु अज़ीम शान मिलाद रैली कढी हुई। रैली में शहरियुनि, आलमनि, शागिर्दनि ऐं शहर जे मोअज़्ज़िज़ माण्हुनि वॾी तादाद में शिरकत कई। रैली में शरीक माण्हुनि जे हथनि में सावा झंडा ऐं हज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आमद जी इस्तक़बाली बैनर हुआ। इन मौके ते मुक़र्रिरीन मौलाना मुनव्वर अली चांग, सैयद इज़हार अली शाह, मोहम्मद अफ़ज़ल सैफ़ी ख़िताब कंदे चयो त हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात अक़दस अल्लाह ताला जी सभ खां वॾी नेमत आहे। इन जी विलादत सां काइनात खे रोशनी नसीब थी ऐं इंसानियत खे हक़ीक़ी राह निजात मिली। हिननि चयो त ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मल्हाइण जो मक़सदु अवां जी दिलनि खे मुनव्वर करणु ऐं नबीअ जे शान खे उजागर करणु ऐं पंहिंजी ज़िंदगीअ खे सीरत तैयबा मुताबिक़ गुज़ारणु आहे। रैली जे आख़िर में मुल्क जी सलामती, उम्मत मुस्लिमा जे इत्तेहाद ऐं तरक्की खुशहाली लाइ ख़ासि दुआऊं घुरी हुयूं। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा हज़रत अब्दुल्लाह बिन उमर राविया हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा त रब मूंखे अख्तियार ॾिनो सोना या त शफ़ाअत खे क़बूल कर या मां रब तोसां वाइदो थो कयां त अधु उम्मत बग़ैर हिसाब जे जन्नत में। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइंदा ॿिया मां अधु उम्मत जे बख़्शिश वारी ॻाल्हि क़बूल न कई। मोहर में मुंहिंजा मौला मुझे मूंखे शफ़ाअत जो अख्तियार ॾे छो त मुंहिंजी शफ़ाअत सां बदकार सियासार गुनाहगार 15वीं सदी में मुस्तफ़ा जे इश्क में मिलाद में निकिरण वारा